मुलाजिम औरतों के तहद वुमेन वर्किंग अलंस पारा सकर प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस दौरान औरतों लाए हुकूमत पारा पास कल कानून से अमल कराए घुरा कई है उन्होंने घर काम कदरतूँ

ॼाण न हुई उन्हनि खे वञी करे उहे असां एक्टिव करायूं उनन आहिनि काफ़ी उन में आई आहे लेबर डिपार्टमेंट हिननि ते इकदामात खणे डिमांड असां जेका ऑफ डिमांड पेश कई आहे त सखर में जेका सूरत हाल आहे त जहिड़ो क असां वटि में घटि उजरत नथी ॾिनी वञे ऐं इन सां गॾोगॾु सेपरेट वॉशरूम फीमेल जे लाइ अवेलेबल कोन्हनि वर्क प्लेसिस डे केयर जी फैसिलिटी अवेलेबल कोन्हे इन सां गॾोगॾु असां वटि खोड़ सारियूं ॿियूं अहिड़ियूं शयूं आहिनि जेके फीमेल वर्कर्स खे मसइला पेश अचनि था ॾुख वारी ॻाल्हि आहे त असांखे उहो फैसिलिटीज़ नथियूं मिलनि ऐं असांजो डिमांड इहो ई आहे त असांखे उहा फीमेल ॾिनियूं वञनि हुकूमत खे घुर्जे त घरनि खां ॿाहिरि कमु कंदड़ औरतुनि लाइ पास कयल कानून ते अमल कराए जीअं मर्दाणे समाज में औरतूं एतमाद सां कमु सरअंजाम ॾेई सघनि कैमरामैन अमजल लगारी गु जावेद गुँजो सिंटीवी न्यूज़ सखर